वंगु 2072 सालया तःफुखाचं स्वनिगःया आपालं सांस्कृतिक सम्पदा बांमलाक लिच्वः लात। तःफुखाचं गुलि सम्पदात चिरिबात धाःसा गुलि पाता हे जुइक दुनावन। थथे तःफुखाचं यल महानगरपालिका दुनेया सांस्कृतिक लिसे पुरातात्विक महत्वं जाःगु ख्वनाय् च्वंगु रुद्रायणी देगलय् नं बांमलाक लिच्वः लात। थथे लिच्वः लाःगु दक्वं सम्पदाया पुनर्निर्माणया ज्या नेपाल सरकारं 5 दँ दुने क्वचाय्केगु लक्ष्य काःसां नं रुद्रायणी देगःया पुनर्निर्माणया ज्या धाःसा आः वयाः तिनि न्ह्याःगु दु। वंगु बिहिबाः रुद्रायणी देगः पुनर्निर्माण यायेगु निंतिं क्षमा पुजा जूगु दु। अलिकति बाटो सजिलो है। क्षमा पुजाय् गमय् बिज्यानाच्वंम्ह रुद्रायणी देवीगणया मूर्तित बाजं फल्चाय् बिज्याकूगु दु। थथे देवीगणयात फल्चाय् बिज्याकेगु न्ह्यः देवीतय्गु पुजाआजा लिसें देगःया पुजा याःगु खःसा पुजाय् सांस्कृतिक बाजं नापनापं म्वःम्वः भक्तजनतय्गु ब्वति दुगु खः। झन् उका फेस टु फेस नि। व सु ले? व चाहिँ वडा अध्यक्ष। वडा अध्यक्ष। पलिमपट्टि? ए। केरा, केरा, नेवाः भाषां केरा इति सुनाइ। सुनाइ धाःगु ला? क्षमा पुजाय् ब्वति कायेत यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन लगायत स्थानीय नेतातय्गु नं उपस्थिति दुगु खः। 6 करोड तकाया लागतय् निर्माण जुइत्यंगु थुगु देगः 3 दँ दुने क्वचाय्केगु योजना तयातःगु दु। रुद्रायणी मन्दिर 72 सालय् भूकम्प क्षति जूगु जुल। वकथं झी पुनर्निर्माणया ज्याया लागि कुल लागत झीगु आः न्हापायापट्टि लमसम इस्टिमेट 9 करोड सां आःया 6 करोडया मुख्य पुनर्निर्माणया लागत जुल। उके नेपाल सरकार, पुनः प्राधिकरण, पुनर्निर्माण प्राधिकरण व पुरातत्वपाखें 1 करोड रुपियाँ, महानगरपालिकापाखें पहिलो 50 लाख, दोस्रो 75 लाख, जम्मा 2 करोड 25 लाखया थुगुसी सुरुवात जुइ जुल। अन मगाःगु मेगु ज्याया लागि वडा कार्यालय, संघीय माननीय पम्फा भुसाल, अन प्रदेश माननीय ज्यूपिं सकसियापट्टि सहभागिता सहयोगय् झी पुनर्निर्माण चाहिँ 3 वर्षया भित्रय् पूर्ण पुनर्निर्माण सफल यानाः चाहिँ देगःयात चाहिँ पूर्ण स्वरूप बियो, अले मन्दिर प्रतिस्थापना यायेगुपट्टि झीगुपट्टि योजना जुल। देगःया पुनर्निर्माण क्वमचातले आः थुगु हे फल्चां हे नित्य पुजा लिसें जात्रा पर्व सञ्चालन जुइगु धकाः धाःगु दु। थ्व चाहिँ विराजमान याये धुंकाः आः दैनिक नित्य पुजा दे थन चाहिँ दे थाकुलि इमिसं चाहिँ थन हे नित्य पुजा याइ। अन चाहिँ कन्हय् समय चाहिँ चाडपर्व, जात्रा पर्व, सम्पूर्ण पर्व नं चाहिँ थन हे चाहिँ ज्या जुइ।